आप जम्मो संगवारी मन ला आज बिहने के जय जोहार, राम राम। त कइसे हे संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुंहर घर परिवार के मन बने बने होही। त हमन बिहन्ने बिहन्ने ले आज गांव जाए के संजोरा करत हन, अउ का का रखत हन, जात हन त आप मन ला बतात हों। त ए हरे खोवा, गरुवा वाले खोवा ए, भैंस वाले नो हे, ओखर दूध के मतलब। त एहा लगभग एक पाव ले जादा होही अउ आधा किलो ले कम होही। 1 किलो ले रहेन त आधा ला हमन खा डालेन। एमा मतलब हमन पिसान मिला के बढ़िया हलवा टाइप बना रहेन। अउ एदे हवे उर्दी, एहा करिया उर्दी अउ एक्का दुक्का हरियर उर्दी मिंझरा हवे। अउ एदे बिही हवे, एहू ला चिरई ह खोदर डारे हवे। अउ एदे मखना बस्तरिया कद्दू, एहा पाक गे हवे, त एहू ला लेगत हन। संगवारी हो, एदे हमर घर के कोठार के धान हर आज आखिरी होगे, मतलब छेवर होगे मिसई हर। त आप मन के गांव डहर बचे हवे कि पहिली छेवर कर डाले रहा थ्रेसर म, चाहे हार्वेस्टर म मिसवा के, चाहे ट्रैक्टर म। त हमन दौरी म मिसत रहेन, त भले दिन लग गे हवे। अउ आज के धान ह बिसनी धान हे, अउ एहू धान ह हमर नो हे, एहर डुगरा वाले दीदी के आय, उही ह गहना धर रहे तेन म के आय। अउ जल्दी झर गे, लगभग 6 बजे फांदे रहेन अउ 8-9 बजे झर गे। त ददा ह दे पैरा ला निकालत हे, निकाले के बाद बढ़िया तरिया के खोही, बहारही, तहाँ फेर धोखही, मैं तो गाँव जात हों, तहाँ फेर चीला रोटी बनाही, नरियल फोड़ही, होम धूप देही, अगरबत्ती जलाही। त आप मन अइसन ही करथा कि नहीं? अगर सब मतलब जल्दी आ जाहूँ त दिखाहूँ कइसन ह छेवर करथे हमर गाँव डहर के ला। त संगवारी हो, एदे पानी पलोवत हें, प्याज के थरहा दे रहिन हें बहनोई मन, तेन म। त मेहर अइला लेहे ला आ हों संगी साथ मन साथ। त आप मन के गाँव डहर अइसन हे थरहो रहथा कि नहीं, प्याज थरहा दाना ल बिसा के, अउ एहू मन दे प्याज ला लगा डाले हवे, कोड़ा दे डाले हवे, अउ अभी हमन लगाए ला शुरू नइ करे हन। अउ बढ़िया कछार बारी लगा हे, ए डहर आलू हवे, लाल भाजी हवे, अउ एदे पत्ता गोभी हवे, चाइना भाजी घलोक लगा हवे, अउ का बोलथे, लहसुन ह तो एदे बढ़िया पहुँच गे हवे। अउ एहा छोटे-छोटे हवे प्याज हर के थरहा ह, अउ भांटा घलोक लगा हवे, अउ मटर हे, धनिया हे। संगवारी हो, एदे नींद के बाद एतके कन हो हे प्याज के गांछी थरहा ह। आप मन के गांव डहर किस रुपया कीमत चलथे? एतके ह लगभग 400-500 के हो जथे, अगर बाजार ले बिसाथेन त, चाहे कोखरो मरार घर ले, चाहे पटेल घर ले। हाँ, संगवारी हो, ए जगह एदे मछरी सींचे के तैयारी चलत हे, पानी ला अटवावत हवे डहर बाल्टी म खींच खींच के। त आप मन के गांव डहर अइसन हे सींचथा कि नहीं? एदे दू ठी बाल्टी हवे, अउ एदे बाबा ह बाल्टी ला बुरो हवे डबरा म, अउ ए डहर तेन। संगवारी हो, एदे हमन का बोलथे, अपन बहन बहनोई घर ले वापस आत रहेन, लहुटत रहेन, त एदे एक जने बबा हर एदे मछरी मारत हे नदिया म। अब देख सकत हा कतेक कन मछरी पा हे, आप मन ला दिखात हों। अब एला का कथे का एला का? ढूंटी। ढूंटी। त ए हर बढ़िया का बोलथे, खटिया नेवार के आय, पहिली इसने नेवार आय, अब ए नेवार नंदा गे ना गा। हाँ। अउ एदे का का मछरी हे कई मन? कोतरी, झोरी, खोखसी हे। कोतरी हे, झोरी हे, खोखसी हे, अउ ए जाल म मारत हे। संगवारी हो, एदे बबा हर मछरी ला बढ़िया धो के निमार के देवत हवे, कचरा वचरा ला नइ देवत हवे। अभी मोर संगी ह बिसा हवे 100 रुपया म, देख सकत कतका सुग्घर ले दिखत हवे। त संगवारी हो, मैं ह आ गे हों नंगपुरा गांव ले, अउ देख सकत ह एदे हमर घर छेवर होवत हे, अउ पूरा भी मतलब पूजा पाठ प्रसाद वगैरह ह बंटई बाकी हवे। त चला आप मन ला लिग्घे म जाके देखावत हों का का चीज हे। त पहिली धान ल तो एदे धोके के बाद बढ़िया कुढ़ो हे ददा ह, तहाँ सुपा म एदे ध्यान से देखिहा त दिखत हे फूल टाइप बना हवे। ओखर बाद एदे मंदार के लाल लाल फूल हवे, बहरी हवे, काबर कि बहरी म रोज बहरत रहेन धान ला, रास ला, कोठार ला। सुपा हे, कलारी हवे, जेन म खोवत रहेन, सुपा म धान धुकत रहेन। अउ दिया हवे, दिया ह तेने दे बुझा गे हवे, हवा चलत हे त। अउ आगी हवे हूम धूप देहे बर, अउ एदे हूम धूप के रूप म नरियल हवे, अउ छोटे-छोटे रोटी के टुकड़ा हे, गुड़ हे, चौर हवे न, अउ का बोलथे, चीला रोटी हे, अगरबत्ती हे। त आप मन के गांव डहर अइसन हे, करथा के नहीं, जब छेवर होथे त। अउ एदे मेड़ खूंटा म घलोक फूल हवे। अब एदे पूरा आज के छेवर ह हो गइस हे। अब एला प्रसाद ला बांटब, जे नरियल फोरे हे तेला, अउ का बोलथे, चीला रोटी ला, पारा के मन ला, अउ का बोलथे, धान ला डोहारब। एह बिसनी धान हे। अउ एदे हमर बूढ़ा देव के का बोलथे, एला फरा टाइप हे, लेकिन एहर ये आगी म चुरे हे। त आप मन के गांव डहर इसने चुरो रथे के नहीं? काबर कि जेन देवी देवता मन के आशीर्वाद से एतकने धान पा रथन, त ओहू मन ला भी देना जरूरी रथे। अउ ए डहर दाई दीदी मौसी मन जेन प्याज थरहा गांछी ला लाए हों, गोंदली के थरहा, तेला लगा के संजोरा करत हें। एदे पलिया बनावत हे, पानी पहिली दहे हावे, मतलब टेड़े हावे, तहाँ पलिया बना लेही, तहाँ लगाही। संगवारी हो, एदे मेड़ खूंटा घलोक पूजा कर डारिस हे ददा ह। अब ओखर बाद एदे कोठार के टाठा म करत हवे।